अरे दादा रे, ए ससुर जी। हाँ। एला बचपना म पाथरा म नी लदक दे रहते? लदके रहेन दमांद, उझाल के फेंक दिस। नी सोझियाइस? हाँ। अरे दादा रे, ये ट्रेन ला भी चलाबे नी बच पाही। ट्रेन वाले ह कस। अच्छा, अच्छा। अरे एको कन तो थिरा वो। दिमाग गरम करे। इतना हालत देख ना। ये लो, बता, भारा डोहारते कथे साले। बता, भारा डोहारे के लिए भारा म चपका खुदे मर जाए साले। इतना दिमाग। सुनो, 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 गांव के कुल किसान सुनो अउ गरीब नवाब सुनो। बइठे हे तहू मन सुनो अउ खड़े हे तहू मन सुनो। आघू के मन घलो सुनो, पीछू के मन घलो सुनो। हमर गांव के एक झक होनहार लइका आधा घंटा ले गायब हे। जे आदमी ल ओकर बारे म पता चलही, तुरंत मोर कर सूचना दुहू। काबर ओ मोरे लइका ए साले ह। दिमाग खराब होगे, सबेरे ले आधा घंटा होगे निकले हे, अतिक बेर ओकर आरो पता नहीं भाई। जब ले पैदा होय तब ले खोजे बूता भाई, हलाकान करे, सबेरे ले उठही, कोन दिन भर मोबाइल कोचकत रही भाई, कोन जनी ओ का कथे फ्री फायर, फोकट के मारे सब ला फायर करथे, ढिच्चो, ढिच्चो, हम तो हलाकान हो गे टूरा के मारे। अरे कुंदरू, कहाँ हस रे? साले गात घाम मन ऐसे लागथे नहीं, लोढ़ा म कुचर के चटनी डार दे भात। अरे, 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 हट, हट, हट। अरे, गुद, गुद, गुद। अरे, हट ले, हट ले, चपका जाबे। हर रे भैंसी, हर, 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 हर रे, हर, हर। अरे, पूछ ना। अरे बाप रे, पूरा राजपुर के आदमी मन कैसे बैठे होही यार। पूरा भैंसी एके दारी छलांग मार के निकल दिस। Oh my God। हाय, सांस लेन धर, oh my God। हाय। खतरनाक भैंसी यार। मैं पूरा कुरुद ले कुदात आत हों भाई भैंसी ला। इतना बड़ भैंसी, दुनिया भर भागथे, भाग भीत, भाग भीत। साले हमर परान निकल जाही। अरे हाँ, छेक, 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 भैंसी, छेक, छेक ले जी, छेक। धरा गे का? धरा गे? हाँ, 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 हाँ। काला के हे? धरा गे, धरा गे, जैसे लागथे। ना रे भैंसी। का रे? कुतरी हरे जी। अरे। तभे त कहात हों, साले भैंसी के पूछी कैसे वैसे मुड़ के टेढ़ हो गे कही। अरे हाँ, तेरे कुतरी ए, भैंसी नहीं तो। अरे धोखा हो गया। वाह। ते अतिक बेर ते भैंसी ते खोजत हस जी। त जी, एक ठन भैंसी हे। अरे यार, कम से कम ठेला मेला बांधे कर जी। कहाँ ठेला ल बांध सकथे रे भैया? अइसने कूदत निकलथे। यहाँ मोट के आदमी ल बांधे रहे हों मैं। गुरूर के ला, अरे। मानिकपुरी ला। ओकरो सुद्धा कूदिस मेला। अरे बाप रे। ज्यादा हंस मत, भैंसी के पता बता। ऐसे, अरे यार, हमर गाय गरू नहीं में तो भैंसी ल कहाँ खोजत रहूं यार मैं? एकलौती भैंसी हे। हाँ, हाँ। एक भैंसी ल घर में छोड़ के आए हों, हाँ, हाँ। ये दूसरइया भैंसी ल चरात हों। अच्छा, सुना, हाँ? तुंहर गाय एक ठक बात सुने रहे हों, तो सही हरे का जी? बोल ना ता जी। तुंहर घर पांड़वा पीला हे, कम से कम खोजरी मुजरी भेजवा रहिते जी। तुमन ला दूसरा काम नहीं मिले हे। अरे। ते आज खुजरी बोलबे, प्यास बोलही। हाँ। तोर बेटा ही वहू खुजरी पे। तुंहर का काम नहीं हे रे, सारा बेटा हो। आ, लड़, आ ना मारबे मोला। अरे यार, खुजरी भर तो मांगे हों यार मैं ह। हाँ, बार बार उही उही शब्द बोलथो, तुमन मन का काम नहीं हे। चिछोट्टा हो। वो का हे, हमर का दूध मही नहीं होय ना यार, तेकर से मांगे लाग जाथे। पैसा ही नहीं हे तुंहर घर, पड़ोसी का नहीं, लल्ला का जाबे, यहाँ मोट के भैंसी हे। अरे। दूध नहीं दिही, कम से कम यहाँ पर चोता गोबर तो दिही। छोड़ यार, मैं ह तोर चक्कर में भुला गया हूँ। अरे ये भैंसी के कारण ना पूरा बरदी छोड़ के आओ। अरे बाप रे, अरे छेक, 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 अरे, अरे। अरे छेक, अरे। ओहो, आग खवा दिस ए टूरा। अरे कहाँ रे कुंदरू? ओहो, कहाँ, कहाँ खोजों? इही पारा भर बचे, इही पारा जान देथे। अरे कुंदरू! ओहो। अरे दादा रे, काकर घर के गोल्लर ह ढिला गे रे। हाँ, या। ये साले तो हमरे घर के गोल्लर हुआ। मऊ कहाथे। काकर हेलमेट ला चोरा के ला लेस बे? मैं बोला, इतना दिमाग, सबेरे ले उठ के मैं तोला खोजत हों, कहाँ कहाँ जाथस बे? दिमाग खराब कर देथस ते हो। साले तीन ठन गोल्लर मन न लड़ई बाजा दृश्य सुने, तब ते पैदा हो होबे साले। ओमे के एक ठन ढिल्ला बाडी वाले कमजोर गोल्लर तो तिही रहे होबे गा। चुप है। साले बाप लेखन टाइप के बोलथस, पगला टाइप के नहीं तो हुइया। इधर ना, इधर ना रे, इधर ना। ए का हरे रे हरे? ओ सब पब्लिक मन के दया हे दादा। वाह रे पब्लिक मन के दया। अबे खा ले के बे? एला के? हाँ? यहू सब पब्लिक मन के दया हे दादा। अच्छा, यहू सब पब्लिक मन के दया। वाह। अबे तोरे बाल के कटिंग हवे। एला के? हाँ? एला? हाँ, हाँ। Hip up, hip up. वाह। ओ सब पब्लिक मन के दया हे दादा। हाँ, तेरे साले, ते कैसे टाइप के ते पैदा हो बे? ओ सब पब्लिक मन के दया हे दादा। साले वो मोर दया हरे, बेवकूफ नहीं तो पूरा पब्लिक डहन ढेकलबे बे। अरे यार, सूत के उठेस कम से कम मुंह कान ला धोए कर रे। काली तो धोए रहेंव गा। काली तो धोए रहेंव, 2.5 किलो के चिपरा में माछी बैठही, कलबला के मर जाही साले। वाह, ऐसे पलट तो बे सर। अरे वाह, दबा बल्लू। अरे, काली तोर तसला बढ़िया रिहिस, आज कैसे सूजन हो गे रे। ओ चांटी चाब दिस दादा। वाह रे साले, चांटी चाबिस कि चांटा हम नी जानबो रे। चुप गा। हमी ल बेवकूफ बनाथस। सुन रे, वो खेत डहन गे रहे रे। खेत डहन के? हाँ। खेत डहन गे रहेंव दादा। हाँ। बड़ जन भुड़ुल। अरे बाप रे। मुड़ भर के भुड़ुल दादा। हाँ। उही कनी गा। हाँ, हाँ। एक ठन नी दादा। हाँ, हाँ। बगरंडा सांप नी गा। हाँ। उही कनी झिल्ली छाड़त रहे गा। अरे, झिल्ली छाड़त रिहिस रे? दादा, दादा। अरे। एक नंबर दिखत रहिस दादा। अच्छा। दादा, दादा, हाँ। ते कब झिल्ली छाड़बे गा? चुप है। साले, मैं झिल्ली छाड़ेंव तब तो ते डंडा करात पैदा होवत रे, बेवकूफ नहीं तो। ते झिल्ली छाड़े त मैं पैदा हों ना दादा। का? ना दादा, हाँ? ते मोर दादा अस ना दादा। अउ मैं तोर बेटा हों ना दादा। तब कोई शक हे का बे? अउ मोर दाई दाई हरे त नोहे गा। पड़ोसी घर जाए कर साले, दाई दाई कही कर। दादा, हैं? हमन पांचे झन रबो गा। अरे। ते, मैं, दीदी, हाँ, हाँ। फूफू दीदी, हाँ, हाँ। अउ दादा। हाँ, हाँ। पांचे झन रबो गा। अरे पगला नहीं तो, तोर शादी होही तहन फेर चार झन हो जाबो हमन, छे झन बे। मोर बिहाव होही तहन फेर छे झन हो जाबो ना दादा। अरे, तहन दीदी के बिहाव होही तहन फेर तो पांच झन हो जाबो गा। अरे यार, तो लोग लइका आ जाही तहन फेर छे झन हो जाबो बे। अरे, लोग लइका आ जाही तहन छे झन हो जाबो ना। वाह, तहन ते मर जाबे तहन फेर पांच झन हो जाबो। अरे यार, ये साले मरना जला खोजथस तइसे लागथे, ला मुसवा दोई ल खवा दे साले मोला। हाँ, खवा देस यार ते। अरे यार, ओ डहन तोर मौसी घर डहन गे रहे रे। कते डहन के? नहवन में बे। गे रहेंव दादा। हैं? गे रहेंव। अउ सुने हंव, ओकर दाई हव, ये का सुते सुते मर गे कथे हव रे। त का तोर दाई खड़े खड़े मरिस गा? अरे यार, ऐसे टाइप के बात करथस ते। अरे यार, तोला देखथों तइसे लागथे रे, इतना बड़े बाढ़ गेस, कहीं काम बूता त करते रे, धंधा पानी रे। वाह, काम बूता के हे दादा। का? एक नंबर धंधा दादा। वाह, का धंधा हे रे? एक नंबर का। अरे, अरे, बता रे, बता रे, हमन नी दादा। हाँ, हाँ। गाँव गाँव जाके नी गा। हाँ, हाँ। मेला मड़ई मन में नी गा। हाँ, हाँ, हाँ। हमन नी दादा। हाँ, अंडा दुकान खोल देन का रे? नहीं गा। त मछरी बेचते रे? उसनो नी। ये त कुकरी बेचते रे? उसनो नी गा। त का धंधा खोलबे? अब्बड़ पैसा दादा। अरे रे रे। हमन गाँव गाँव जाके नी दादा। हाँ, हाँ। मड़ई मड़ई में जाके नी। हाँ, हाँ। दोनों झन बाप बेटा नी। हाँ, हाँ। पीतामड़ी बेचबो। चुप बे, कोन साले मड़ई मड़वा में पीतामड़ी लेत घूमत रहिबे? कैसे नी लिही गा? अरे कोन अपन बाग भाग पीतामड़ी लिही रे बेवकूफ? अपन बर नी लेना दादा। का नी ले बेटा? लेन त गा मैं तोर बर ले दूहूँ। अरे यार, कुछ भी मत बोल। अरे इतना बड़े बाढ़ गे तोर बर बिहाव करहूँ कथे रे, कम से कम नोनी बाबू खेलहूँ कथों महूँ। हट गा, बर बिहाव नी करंव। काबर रे? हमला टूरी मन सन शरम लागथे। वो टूरी मन सन शरम लागे बे। ओ दिन इसने ओ टूरी हा, गंगा टूरी हमला बुलाइस हे। अरे कुंदरू, तोला नड्डा दूहूँ किहिस। हाँ। अउ गेन तहन हमन नड्डा चुरु मुरु दमाद दिस। देख बे, गंगा ल मैली भर मत करबे, बता देथों मैं। मोरे टाइप के नहीं हस बे, ते अच्छा हस। सुन ना बेटा, अरे यार, तोर सकल सूरत ल देख के अइसे लगथे, तोला कोन टूरी पसंद करही अउ केदे तोर सन बर बिहाव करही बे? वाह। वाह। वाह, हाँ, से साले। वाह, वाह, वाह। बता। या। मोर जैसे स्मार्ट लड़का। वाह रे साले। अभी एक सीटी मार दूं नी दादा। हाँ, हाँ। राजपुर भर के टूरी मन अइसे दौड़त आही। अरे बाप। अरे कुंदरू, मेरे साथ बिहाव करेगी क्या? अरे वाह। ते देखे नहीं हस मोर जलवा ला भी। अरे घाव सीटी मार के देख बे, कोन आथे देखथों मैं। ओ नो। का हो गे रे? बजाय नहीं आय ना का? बजाय नहीं आय। अरे बेटा, सुन ना। इतना बड़े बाहर के बर बिहाव कर दूंगा थोरे। तोर भाई क्या जगह? अरे हाँ, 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 हाँ। अरे मोखा में यार, वहाँ मोर मितान रथे, उंकर जस्ट पड़ोसी घर एक झक ना, मस्त सुंदर हे, एक झक लइका हे कथे। हाँ। नोनी, इतना सुंदर, इतना सुंदर, पूछ मत कथे रे। बिकट। बिकट सुंदर। कम से कम उंकर घर ना 30-40 एकड़ खेत हे बेटा। 30-40 एकड़? हाँ, मान लो तोर बिहाव ओकर सन हो गे ना, हाँ। त हमन तो मालगुजार बन जाबो रे। दादा, हाँ। माल को मैं रख लूंगा, हाँ, हाँ। आप गुजारा करते रहिए। अरे ले ना, हो जाही ना बेटा। सुन ना, मितान कर घलो नंबर हे, पड़ोसी घर के हे लइका। हाँ, हाँ। एक काम कर, मैं मोबाइल फोन करके ये कर देथों, मान लो बर बिहाव नहीं होही ना, हाँ। तोर सन तुरंत में बिहाव तुरंत लगाओ दादा। अरे, ले, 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 तुरंत, तुरंत। लगा, लगा, लगा। लगा रे। ना हमरो होही बिहाव रे कुंदरू, हमरो बिहाव। हेलो, हाँ मितान, हाँ, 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 जोहार ले, जोहार ले, हाँ, मैं बोलत हूँ, हाँ, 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 हाँ। और सब बढ़िया जी? हाँ, हाँ, हाँ। ए, तुम्हर यहाँ पड़ोसी में एक झन नोनी रहिस हे, वो फलाना के लड़की हे, ओकर बर बिहाव होत नहीं हो जी? अच्छा, हाँ, हाँ, हाँ। अरे, सगा सोदर आज नहीं जमत हे का जी? अच्छा, हाँ, अरे, हमर यहाँ लइका हावे ना के बढ़िया का, सुंदर सुशील। हाँ, हाँ, वाह, काली कथस मैं आजे भेज देथों ना जी। अच्छा, हाँ, वाह, वो 12 बजे तक पहुँच जाही। हाँ, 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 ले चल, ठीक हे, मैं भेजत हों। हाँ, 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 अरे, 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 ओकर बिहाव नहीं होय का? नहीं होय दादा। हाँ, एक काम कर बेटा, ते मस्त नहा धो के तैयार हो, मैं तोर बर खाना बनात हों। हाँ दादा। ते उंकर घर, हमर मितान घर चल देबे, उंकर घर पूछ लेबे ते। हाँ, हाँ। ठीक हे? हाँ दादा। चल, मैं एक काम करथों, मैं खाना बनात, ते बढ़िया तैयार हो के आ जा। हाँ बाबूजी। अरे साले, नाचा माचा मत देखे कर कथों त दिमाग खराब हो जाथे एकदम। हाँ बाबूजी, प्रेम से बोलना बाबूजी कहिके गा। हाँ बाबूजी। देख बेटा, अपन रद्दा म जाबे। हाँ। अउ अपन रद्दा म आबे बेटा। हाँ। ठीक हे? हाँ बाबूजी। अरे साले, जानो मन हमन ए राम गोपाल वाले नाचा पार्टी टाइप के खेलत बे। ठीक हे, मैं खाना बनात हों, ते मस्त तैयार हो के। सुन ना, एक आधा कोई तोर संगवारी मंगवारी ल धरबे का रे? चुप गा, मैं एक झन काफी हों त। हाँ, ले त। चल ते नहा धो के तैयार रह, मैं तोर बर खाना बनात हों। हाँ दादा, हाँ। चल ठीक हे, मैं जात हों। आय बाय दादा। ठेठा दादा। दादा, I love, I love you. आय बुलुंग बुलुंग दादा। आय बाय। चल गा, मोरो एक्के झन टूरी। अउ वो इतना सुंदर, इतना सुंदर खतरा जी, ए राजपुर में ना काकरो बेटी नहीं होही, इतना सुंदर हे मोर बेटी ह। अउ काम धाम बर कहेस नहीं, वो फटाफट भात रांध दे बेटी कथों, फट ले साग ला रांध दे। हाँ, अब पोछा लगा दे बेटी कथों, घिल्लर जाथे बापरी ह गा, इतना फास्ट, भारी फास्ट भाई। अब सोचत हों ए साल ओकर बर बिहाव कर देतेंव कहिके, वो ओकर बर तो एक से एक सगा आइस गा। टाटा, बिरला, अंबानी, अंबानी के टूरा माटी में बइठे रहय। बिहाव करहूँ तोरे टूरी सन अइसे कहिके। फेर मैं केहेंव, तुमन तो मोर लइक नहीं हो यार, कहाँ मोर बेटी ल भुगते बर दूहूँ कहिके मैं हा छोड़ हटा कहि देंव। अउ ओमन तो ओमन, ओकर बाद अउ इंजीनियर, पुलिस, आर्मी, वाह, नाना प्रकार के जी। हाँ, फेर आज फोन आय रिहिसे मोर मितान के, सगा आथे कहिके, लड़का भेजत हों कहिके। अउ उहू लड़का ल भारी खूबसूरत, भारी सुंदर हे कहाथे। अउ मोर बेटी त घलो भारी सुंदर हे गा। अउ कोई बने बने जम गे, तुरंत भौंरा दूहूँ मैं तो गा। हाँ, बस ओकरे रस्ता देखत हों। फेर वो बिचारा हमर घर कभू नहीं आहे गा। चल देखथों आधा बीच में रस्ता में आत होही ते। चल ये रस्ता ल देखथों मैं, देखा जाए। चलो भैया। नया आइकॉनिक काजल, जो समय पे खतरा जोर से कार्बन डाइऑक्साइड छोड़े। ए टूरा, चैन ला लगा ना रे, आगू में बइठे चैन तो खुला हे रे। देखत हस, देखत हस, देखत हस, अउ खाल्हे डहर तो टमरत तेला। स्वेटर के ला कथों रे। आधा दिमाग खराब, किसको पूछूं मैं? अठन्नी जाने मन। ए डोकी दाई, एक्सक्यूज मी, हेलो। खेस ले करत हे, दांत ह नी दिखत, देखबे। दांत झर गे तिहां खेस खेस करना नी छोड़त। ए, कोन ला पूछूं? हेलो, जगबंदन घर को देखे हो क्या? नहीं देखे हो? क्या बताऊं, दिमाग खराब, कोन ला पूछूं? ए दे ल पूछथों। हेलो, एक्सक्यूज मी बहन जी। ए, कोन ला बहन जी बोलथा? बेटा, मैं स्त्रीलिंग हूँ के पुरलिंग हूँ मैं? मोला नपुंसक लिंग टाइप लगत हो। या! बेटा, मैं पुरुष हूँ बेटा, पुरुष। पुरुष? हाँ। जगबंदन घर को देखे हो? जगबंदन, वाह, वो तो मैं हरों जी। आपे मन ओ? हाँ, हाँ। वाह, हाँ। खुशी रहा ससुर जी। वो पाँव परत हों दमांद। वाह, उल्टा पुल्टा हो गया यार। भोरा हो गया। ओ हो, गड़बड़ा गे। का में आए हो जी? मैं हाँ? हाँ, हाँ। वैसे हेलीकॉप्टर में आए हों। हाँ, हाँ। ए, राजपुर में रखे बर जगह नहीं है कि एक वहाँ कर सैगोन पेड़ में टांग दे। अच्छा, उहाँ तक का में आए हो? उहाँ ल मैं पैदल आए हों, एदे मोर स्पीड ला देखते। वाह, खतरा है दादा, खतरा है। त का नाम है बेटा? मोर नाम ला? हाँ, हाँ, हाँ। मोर नाम है गणेश। गणेश। माता जी के? ओकर पार्वती। पार्वती। यस। पिताजी के? ओकर शंकर। अरे दाद, पूरा हिमालय पर्वत आगे हो बेटा। पूरा गरू, गाय, कुकुर, माकर सब समेत एक दर्जन बधिया भी साथ लाए। अरे। और राजपुर के तरिया ढान धीर ले हम। हाँ, हाँ, हाँ। जा बेटा, भोजन ग्रहण करो। अच्छा। कल नारी गांव चलेंगे के। हाँ, हाँ, हाँ। ये ऐसा टाइप के हमर पूरा खानदानी। अरे दादा रे, खतरा खानदान है बेटा। तगड़ा है ना मन पूरा। का काम करथा? मोला के? हाँ, हाँ। मैं रेलवे डिपार्टमेंट में हूँ। अरे दादा रे, ओमे ते कैसे करथा जी? वो दुरुग से रायपुर छत्तीसगढ़ एक्सप्रेस चलथे नहीं? हाँ, हाँ, सुने हों, सुने हों। ट्रेन, ट्रेन, हाँ, एक्सप्रेस। हाँ। ओकर लट्टू हा फिज उड़ गे। अरे। वो कंडील धर के आगू आगू दौड़थों। अरे दादा, पेमेंट कत्ता है बेटा? ओ मोर दौड़ाई ऊपर है सर। अरे दादा, जतका खतरा है। दौड़ूं ततका पेमेंट। हाँ, हाँ, बढ़िया है बेटा, बढ़िया। पिताजी का में है? वो बिजली विभाग में है। अरे तेरी, ओमे कैसे करथे हो? वो गली गली वो तार बिछे नहीं। हाँ, हाँ। कच्चा फरिया ल धर के पोछत रथे। अरे दादा रे। धुर्रा झन बैठ जाए के। हाँ, हाँ, हाँ। खतरा बिजनेस है बेटा। पूरा। अउ खेत खार है? खेत खार ला के हो? हाँ, हाँ। खेत खार तो वैसे 7 एकड़। 7 एकड़? 7 एकड़। अरे दादा रे। हमारे 1 एकड़ खेत काफी है। अच्छा। इतना धान पान, इतना, हाँ, धान पान। हाँ, हाँ। पूरा गांव भर के खा डरथे। अरे तेरी। बाकी 6 एकड़ पूरा भर्री परे। वाह, खतरनाक किसान हो बेटा। तगड़ा अंदावन गांव। अउ बोर? नलकूप के हो? हाँ, नलकूप, नलकूप। नलकूप, आठ ठन नलकूप। आठ ठन? आठ ठन। हाँ, हाँ। हमर एक के ठन बोर काफी हे गा। अच्छा। इतना पानी, इतना पानी, गद गद गद। बाल लइका धरवा बोहा अरे, बोहा दे। इतना पानी। हाँ, हाँ। बाकी सात ठन में पूरा धुर्रा उड़ गे। अरे खतरा बोर हे बेटा। छुही निकल गे। वाह, अउ का कथे, भैंस भैंसी हे बेटा? गाय गरू के? गाय गरू, हाँ, गाय गरू। गिनती करना पड़ेगा। अरे? 7 तिया 19। हाँ। ओ, 3 तिया 105। या। अरे, एकरे सेती मोर दिमाग खराब होथे। कभी कभी लगथे पहाड़ा चीर देतेंव कि गणित में पहला के बाद भी इतना गुना भाग प्लस माइनस इक्वल टू 18 ठन भैंस हे। 18 ठन? 18 ठन। वाह, खतरा दूध मही खात हो बेटा। ओकर बर तो हमर एक ठन भैंस काफी हे गा। अच्छा। हमर एक ठन भैंस के यह बड़ काचा। ओ दादा रे। यह बड़ बड़ ढेंठी। अरे तेरी। एक ठन ढेंठी में युगा साहू झूलथे। हाँ। एक ठन में हमर दादा झूलथे। हाँ। एक ठन में राजेश साहू झूलथे। वाह दे रे। अउ एक ठन में मैं झूलथों। वाह। जब तो दुहई चलथे, हाँ। चीर चार, चीर चार, चीर वाह, चार। छटक के रे मुंह में रे। वाह, बाल्टी भर के टाटा। टाटा टाटा कहाँ है? इतना दूध मही। हाँ। अउ बाकी 17 ठन भैंसी भागे हे, ते अभी तक नहीं आए हे। बने पीता खाता हो बेटा। पूरा खतरा टाइप। हाँ, हाँ। ए ससुर जी। हाँ, हाँ। मोर ला छोड़ो। हाँ। आप बताओ, आपके लड़की का नाम? वाह, मोर बेटी के नाम बिजली। बिजली? अरे दादा रे, तीन फेस होही तइसे लागथे। अउ स्कूल नहीं गए हे, लड़की हे। वाह, दमांद मन ला आथे कहिके आज नहीं भेजे हों। ऐसे? हाँ। अरे, माँ कसम। अउ दिखे में अच्छा लगथे। वाह, भारी खूबसूरत, बिकट। खतरा। बिकट। बिकट। फिर भी? फिर भी वो का कथे, ऐश्वर्या राय। ऐश्वर्या राय हाँ, हाँ। इतना सुंदर? इतना सुंदर। ऐसे? हाँ। अउ भाषा ग्राइंडर थे। वाह, अंधरा नहीं आ रहा हो, चौर लौट देथे। क्या बताऊं? भारा भारा डोहार डर। वाह, ऐसो खेत ला तू ही मत आएगा। वाह, तेरे। एक काम करो। हाँ। मोर रेहे नी जात हे। बुलाव न बिजली ला। अच्छा, मोर बेटी ला? हाँ, बुला। हाँ, हाँ। ए बेटी बिजली। भारी खूबसूरत हे कथे। सगा हे वो। आ बेटी, आ, जल्दी आबे ना। जल्दी बुला। वाह दे! या, का होगे जी, का होगे? वाह, काकर मरखंडिन गाय ढिला के इधर आ गे। वाह, ए, मोर बेटी बिजली हरे गा। या। हाँ, हाँ। ई हरे बिजली। हाँ, हाँ, हाँ। अरे दादा रे। ओहो, एकर तो पूरा चेचिस बैठ गे। अरे दादा रे, ई बिजली हे। हाँ, हाँ। वाह दे मनमाड़े हालत हे गा। एको कन तो थिरा बिजली। वाह दे। अरे दादा रे, एकर तो पूरा छर्रा कटोरी खराब हो गे। आयलिंग ग्रीसिंग करे में भी नी माड़े। इतना खतरनाक। अरे एको कन तो थिरा बिजली। वाह दे, वाह फूलही मेचका कत्ता नी आथे। समय समय में थिराथे बेटा। ए ससुर जी। हाँ, हाँ। मोर पिताजी के चाल ला समझ गेंव। हाँ। 350 एकर विकलांग पेंशन। हाँ, हाँ। 350 मोर विकलांग पेंशन। हाँ। 700 में गुजारा चल जाही का? इतना खतरनाक। वाह, अरे एको कन तो थिरा बिजली। ओहो, एला भात रांधथे कथे साले। ये तो अंधरा ला अपने ऊपर उलाट डारिस साले। अरे दादा रे, ए ससुर जी। हाँ। एला बचपना में पाथरा म नी लदक दे रहते। लदके रहेन दमांद, उझाल के फेंक दिस। नी सोझियाइस। हाँ। अरे दादा रे, ये ट्रेन ला भी चलाबे नी बच पाही। ट्रेन वाले हा कथे। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे एको कन तो थिरा वो। दिमाग गरम कर दे। इतना हलई हालत देख ना। एला बता, भारा डोहारथे कथे साले। बता, भारा डोहारे के लिए भारा म चपता खुदे मर जाही साले। इतना दिमाग गरम। एला मैं नहाय ल कइसे लेगहूँ कथों? साले नहाय ल लेगहूँ, उबुक चुबुक हो मर जाही। ए बुढ़ही त मैं उफालहूँ, मैं बुढ़हूँ त ए उफालही। साले मोला डर हे का ठन मेचका चूम के झन भगा जाय। ए ससुर जी। हाँ, हाँ। एला बचपना म सांडा तेल में निसार रहते। वाह। झंडू बाम तेरा हरी बाम, नी आइस कुछु काम। नी सुधरिस। हाँ, हाँ। अरे दाद रे, एला बठेना लेगे लगही लगथे। मार पीट के सोझियाही एकर स्टील बॉडी ला। इतना खतरनाक दादा, बता, ए सुतत कइसे होही खटिया म कथों साले? वाह, इकर बर दमांद दोलगहा वाला खटिया बनाय हँव। वहू में एक्सीडेंट होय के फुल संभावना हे। ओ दोलगहा म रहय कहीं म रहय दादा, बिना डोर कसे बिना नी सोझियाय। इतना खतरनाक बिजली, वाह देखत हस। अरे एको कन तो थिरा बिजली। एला मैं बस में कइसे चढ़ाहूँ साले? ए बस में चढ़ा दूँ तो एक आध झन ल हुमेल दिही, बस पलटी खा दे। दिमाग गरम। ए ससुर जी। हाँ, हाँ। एक काम करो, आप तैयारी करो। बिहाव के? बिहाव करो दादा, ये तो। हाँ, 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 मैं तुरंत तैयारी करत हँव मैं। ठीक है। करण अर्जुन आ जाएंगे। हाँ, चल मैं आत हँव। धरती फट जाएगा। इतना मथालू बिजली। देख ना इतना। अरे एको कन तो थिरा वो। रहा तो भारी सुंदर हे कथे बिजली ला। या। जानू मेरी जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। बिजली मेरी डार्लिंग, प्यार तुझे किया है, बचपन का प्यार, बचपन का प्यार, बचपन का प्यार। रहन दे, एकर चांद जैसी सूरत को देख के मेरा दिल बाग बाग हो जाए। आजा बिजली, हल्का से देखते हैं। जानू मेरी जाने मन, बचपन का। अरे दादा रे, वाह यहाँ पर मेछा निकल गया। यहू साले शर्मा गे एकर थोथना देख के। पता, भले मैं बन बिहार का दिखथों, दिखथों साले, एक कुमड़ा मुंह दिखत। इतना खतरनाक दादा। एला वहाँ स्वर कोकिला माने गे कथे ला। बतावा, कविता वासनिक से ओ पार कथे कथे ला। आओ, थोड़ा सा बात करते हैं तेरे साथ। काहे, बिना बातचीत करे बिना प्यार नहीं होय ना। ए, कहीं पढ़े लिखे हस बिजली? पा दो। वाह! अरे दादा रे, पा दो कथे, एला तो पाठ दो खेल लिया। हे भगवान, मैं कइसे जीऊँ परमात्मा? मोला उठा ले प्रभु। संघरा उठबो चल। ए बिजली, ए, बर बिहाव करबे तहन मोर गोड़ हाथ चपकबे नी बिजली। चुप लोधा। वाह! अरे दादा रे, वाह रोगहा कथे। वाह मोला पक दे। इतना खतरनाक। अरे दादा रे, मैं लस पर जाहूं बिजली तोर मारे। दिमाग गरम। एकाध ठो गाना वाना सुनाबे बिजली, भजन वजन सुना न वो। तोला बड़ सुंदर गथे कथे बिजली। ले एकाध ठन सुनाई। हाँ, भजन सुनाबे बढ़िया वाले, ऐसे ऐसे वाले। ले, ले, सुना बिजली, ले। तेरे संग प्यार मैं नहीं तोड़ना। हो, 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 तेरे संग प्यार मैं नहीं तोड़ना। हो, तेरे संग प्यार मैं नहीं तोड़ना। चाहे तेरे पीछे जग, चाहे तेरे पीछे जग पड़े छोड़ना। हो, तेरे संग प्यार मैं नहीं तोड़ना। हो, तेरे संग प्यार मैं नहीं तोड़ना। चाहे तेरे पीछे जग, चाहे तेरे पीछे जग पड़े छोड़ना। हो, तेरे संग प्यार मैं नहीं तोड़ना। हो, तेरे संग प्यार मैं नहीं तोड़ना। बस, बस, बस माते, बस। नांग नांगिन के हाथ तक हूम नी आए, बस, बस, बस। अरे दादा रे, एला मैं भजन गा के बिजली केहेंव, त वह तेरे संग प्यार मैं नहीं छोड़ना। या, दिमाग गरम कर दे, इतना फुसरा साले, अभी डंस दे रहते, बांच के हमर मुंह डाले गजगजा निकल जाते। दिमाग गरम भाई, नांग नांगिन के देवता चल। ए ससुर जी, अरे आ मोर बाप, तोर बिजली वा सांप घलो बंद, 3:30 के बाद। आ दादा, मैं लस पर गेंव। वाह, ए पूरा तैयारी होगे दे। बिहाव पूरा तैयारी होगे दमांद दे। बिहाव पूरा तैयारी होगे दमांद, रुक। या, का होगे जी? एला देखत हस ए दे। मोर बेटी ला त मैं रोज देखत हंव। ए दे पूरा खतम हे ए तो। कइसे जी? पूरा एको टन, एको जगह के नाट तो बने कसाय रहतिस साले। सबो जगह के ढील हे। ले न दमांद चला लुहूं। दिमाग गरम। एक काम करो। हाँ, हाँ। एकर सुसु मुसु कार्ड बन गे? या। ये का सुसु मुसु कार्ड हे? अरे सरकार फोकट में इलाज वाले जी। अच्छा, जान रहेंव, जान रहेंव। आयुष्मान कार्ड कथे बेटा। उसने तो महूं केहेंव का जी। बन गे हे, बन गे हे, बन गे हे। हाँ, हाँ। सब कार्ड बन गे हे? सब। सब कार्ड? पूरा। अब एकर बेशरम कार्ड हे। या। ए का बेशरम कार्ड हे? बेशरम कार्ड जी बनात 50-50 रुपया में। अच्छा, ई श्रम कार्ड हे बेटा। हाँ, उसने, उसने। वहू बन गे हे। बन गे हे। बन गे हे। सब कार्ड? सब। आधार card, ration card, PAN card, job card, सब। सब कार्ड? सब। सब कार्ड? सब। अब एकर जच्चा बच्चा कार्ड? या। ओला कइसे पहिली ल बना देबो? वो कब बनथे? बिहाव होय के बाद बनथे। बिहाव के बाद बनथे? हाँ, हाँ। अइसे? हाँ। उही पहिली नइ बताते ती। तोरो बिहाव के बाद बनिस होही। हाँ, हाँ, या। महिला मन के बनथे बेटा। महिला मन के? हाँ, हाँ। उसने नहीं बताता जी। हाँ। चलो बिजली, हम लोग भी जच्चा बच्चा कार्ड बनाएंगे। ये ले, चलो, चलो, ये पूरा तैयारी हे। आ बिजली, आ। ले चलता, ले आ। आ जा, आ। ले धीर लगा के आबे, धीर लगा। पथना वथना हे। हाँ, पड़ जाबे, गड़बड़ हो जाही। धीर लगा के ले आ। अरे आ ना वो। अरे ले पहिना ना। अरे ले ना वो। अरे दिमाग कर। अरे, बांच जा दादा। बस, बस, बस। पाँव मत पर, मत पर। चित्ता गिर जाबे, गड़बड़ हो जाही। मोरे खर्चा हो जाही। बस, बस, चला। आजा डार्लिंग, आजा। मेरी टोना, आजा। मेरी बाबू, आजा। मैं भी पहनाऊंगी, आजा। अरे आना। अरे दिमाग। अरे तालियां, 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 तालियां। या, ते मोर में डार दे दमांद। या। अरे भाई, मैं बिजली ल पहिनात रहेंव, ते आघू म आ गेस यार। दिमाग खराब। नहीं, नहीं, वाह, चलो, चलो, फिर से, फिर से, फिर से। फिर से? हाँ, हाँ। ते मोर संग तो नहीं चल देबे? या, नहीं जाऊंगा। वो मैं डर्रा गे रहेंव, हाँ, तोरे संग नहीं जाऊंगा। होगे काकी। आ बिजली, आ, आ जा। आ नोनी, आ गुड़िया, आ जाओ। अरे आ ना वो। दिमाग खराब। तालियां, मेरे पहली बार शादी हो गया। सक्सेस। ससुर जी। हाँ, हाँ। ताली बजा। हाँ, ये ताली बजाते तो हन गा। आ, बिजली। दमांद। हाँ। अब मोर लक्ष्मी तोर लक्ष्मी होगे बेटा। या, ए तोर लक्ष्मी हे, अउ मैं तोर विष्णु हों, अउ घर में मोर शेष नांग फस फस करत हे। मोर ददा हा कथों जी। अच्छा। मोर शेष नांग होही हे। हाँ। एक काम करो बिजली। हाँ, हाँ। चलो निकलते हैं ससुर जी। हाँ, ऐसे करो, जल्दी जाओ, जल्दी जाओ। है नी? सांझ मुंधियार हो जाही बेटा, जाओ, जाओ। अब कबे नहीं का, तोर तो बला काट के दे। वाह। जिंदगी भर मोला भुगतना हे साले। नहीं, उसन बात नहीं हे दमांद। ए, दिमाग गरम देखो। ए, रोजगार गारंटी लेके तो साले एक नहीं बाँचे। एके झन खान दी ना अपन। दिमाग गरम। एक ठा फायदा होय ससुर जी। हाँ, हाँ, का? हमला ना धान ला मिंजवाय नहीं लागे हार्वेस्टर ला। हमन दोनों झन काफी हन। ये काम अच्छा करे। ज्यादा काम बूता मत करहू दमांद। ले ससुर जी। हाँ, हाँ। निकलथन। हाँ, ले जाओ, जाओ, जाओ। काहे कहे घलो के ससुराल में ज्यादा दिन नहीं रुके के। हाँ, हाँ। कथे घलो गा, एक दिन ससुर, तीन दिन दमांद, अउ ज्यादा दिन रुके तहन कुकुर समान। या, नहीं, कुत्ता मत बनो दमांद, जाओ, जाओ, जाओ। आ बिजली, चलो जय करो पिताजी, जय करो, जय करो। खुशी रह बेटी, खुश रहो बेटा। चला। जाओ, कमाओ, खाओ, आए? ले, चला, जाओ, ले जाओ, ससुर जी। हाँ। निकलते हैं। हाँ, जाओ, जाओ, पहले हेलीकॉप्टर में लेके लग। हाँ, हाँ, हाँ। ये तो ढकेल दी ना, अलवा जलवा गाड़ी। ले, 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 जैसन बनही तैसन जाओ। चल बिजली, तहन तो चूचर मेन खवाहूँ। अरे, अरे, दिमाग खराब। अरे, कितना रोबे? अरे, हो गे ना मोर मा। अरे यार, हो गे। ए, ससुर जी, ले आ, आ बिजली आ। आजा, ज्यादा नहीं रोए वो, नाक वाक निकल जाथे, आ। आजा। अरे चल, चल आ तहन तोला नी नड्डा खवाहूँ। नी खा, नी खा नड्डा, का चॉकलेट खवाहूँ, उसना नी खा। चल त तो बाबा जी के टुल्लू खवाहूँ ना। हाँ, चल, आ। सुन ना दमांद, आओ ना, आओ ना, आओ ना। मारहू पीटहू झन बबा। वाह! Oh no, no, no. मेल का देकर मारहूँ साले। मारे के लायक कोई जगह बाँची तब मारहूँ। साले देखत हे इतना हालत हे, अउ एल मारहू पीटहू झन कथे। बता एल मारहूँ मैं जी। आज ले मोर बाई हो गे, अउ सदा के लिए मोर साथ रही। हाँ, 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 आ जाओ बिजली। हाँ, ले जाओ, हैं? चल बिजली, यही तहन तो रहे ट्यूली झूला। नहीं, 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 वो टोट डर बेरी चिकरा चक्कर। चला। आ बिजली, आ। आ जा बिजली में। अच्छा, ते मला रे, चल, तमाशा लगा। ये दे, आ गेन बिजली हमर गांव। वह दे बिजली देख, बड़े बड़े गोल्लर किंजरत हे। डर्राबे झन, ओमन नी हूदने। चलो, मैं बाबू को बुलाता हूँ। बाबू गए, बाबू गए, बाबू गए। दिमाग खराब, कहाँ चले? बाबू गए। अरे आना, दिमाग गरम ही होला। अरे वाह, आ गे बेटा। हाँ पिताजी। अरे वाह, वाह, हार मार पहिन के आस। यानी कि लगत हे तेहा बर बिहाव करके आ गेस का रे? कर डरेन दादा। अच्छा, सुन ना दा, एके झक आस कि बहू ला आस रे? उहू ला हों ना का। तो एक काम करना बेटा, बहू बला कम से कम सियान मन के पाँव पर लगी करे लाग। एक नंबर दादा। ऐसे का? जसने कह रहे तसने। मैं बता रहा हूँ बेटा, ननपन, ये नान नान रही तब के देख रहा हूँ। बिकट सुंदर। ले बला, बला, बला। दौड़ में पहला थे। ऐसे का? देखबे नहीं, तोर दिल कई कूट का छरिया जाए। अरे दादा रे। इतना खुश। ले तब बला, तब पाँव पर लगी करही बेटा। आ जा बिजली, पिताजी के जय करो, आ। आ, आ जा, जय करो। अरे। ये अइसने मोर दिमाग खराब हो जाथे। दिमाग खराब। हमर घर भर में सबले छोटे तिही हा बस। चुप है, कैसे बे? अभी तक दाई सन सुत था। चुप है। ये साले कहाँ जान रहे? कैसे पगला टाइप के बात करता? सुन, एड़न घुस तो रे। इही बहू हरे रे। ना दादा। अरे यार। भारी खूबसूरत हे नी। कम से कम देख सुन के ते बर बिहाव नहीं करते बे, ते खोड़ही सन ते बिहाव करके आ जाते हैं। अरे देख सुन। के करेन गा। अरे यार, मैं तो बिहाव करे बर भेजे रहेंव, बने सन बिहाव, यानी कि खोड़ही लगनी पड़े, देख के बिहाव करते ते, ते खोड़ही सन ते बिहाव करके आस रे। ठीक भेजे रहेन दादा, जाओ बिजली कर, बढ़िया सुंदर हे, बढ़िया दिखथे, 40-50 एकड़ खेत हे। तिही भेजे रहेस ना दादा। अरे यार, सुन बेटा, अभी कहीं चीज नहीं बिगड़े हे। जैसने बिहाव करके लास, वैसने ओकर ददा घर जाते हैं, छोड़ के आ जाते हैं। दादा, ते कैसे गोठियाथस गा? बिजली मोर पत्नी हे, अउ ओल मैं बिहाव करके लाने हों दादा, ओल कैसे छोड़ दूं मैं? अरे यार, पूरा गांव भर बेइज्जती हो जाही ना। अभी कोई नहीं जानत हे, जइसने आए तइसने ओला जाते छोड़ के आ जा, तुरंत जाते हा। ए, नहीं हो सके दादा, बिजली से मैं बिहाव करे हों अउ बिजली मोर संग में रही, बस। अरे वाह, ते अपन बाप सन ते जबान लड़ाबे रे। मैं तोला कहत हों, जइसने तोर दाई खोड़वी रिहिसे, ओसने तहूँ हस, त ओसने वो खोड़वी धर के लाते हो। आखिरी घांव समझात हों, जा ले ओकर ते, ओकर ददा के ते छोड़ के ला। बस दादा, बस, बहुत हो गे। अब मैं बिजली के खिलाफ एक शब्द नहीं सुन सकों। वो कइसनो रहय, खोड़वी रहय, लंगड़ी रहय, वो मोर पत्नी हे अउ जिनगी भर मैं ओकर साथ दूहूं। बस। अरे वाह, तेला छोड़ के आथा ते नी आस, अउ नी आथा ते मोर घर ले निकल जा। तुम्हारा कोई जरूरत नहीं हे तुम्हारा। वाह दादा वाह, बढ़िया बोलेस ते आज, अच्छा बोलेस दादा। मैं समझत रहेंव, मोर दादा मोर ले अब्बड़ मया करथे। वाह, आज देखे ल घलो मिल गे। जेन दिन में मोर दाई मोला छोड़ के गिस दादा, मैं सोचेंव, मोर महतारी मोर से मया नइ करे, मोर दादा मोला अपन बेटा बना के पाले हे ना, ओ मोर से अब्बड़ मया करथे। लेकिन नहीं, वाह रे जमाना, वाह। आज देख डरेंव दादा, तोर प्यार ला, तोर मया ला, तोर दुलार ला। अच्छा मया करथस दादा, तोला मोर से मया नइ हे, तोला तो तोर धन दौलत, सोना चांदी, रुपया पैसा से मया हे ना। जा, रख अपन धन अउ दौलत ला, मैं जात हों मोर बिजली सन, जात हों ए घर ला छोड़ के, रख अपन खेत खार, अपन जगह। चल बिजली। बेटा कुंदरू, आ जा रे। ए कुंदरू। संझा बेटा, मोला माफ कर दे रे। अरे, मैं तोला कोंदा लइका समझत रहेंव रे। ते बड़ जल्दी दिमाग वाली निकलेस। मोला माफ कर दे बेटा, माफ कर। अरे तुमन चल दो, मैं बिना धन के हो जाहूं रे। मैं काकर सन रहूं बेटा, मोला माफ। अरे बहू कइसनो रहय, खोड़वी रहय, लंगड़ी रहय, लेकिन बहू बेटी समान होथे। आ बिजली, आ बिटिया, चलो बेटा।